दोस्तों राधे राधे। हर हर महादेव। आज मैं शंकर भगवान का बहुत ही प्यारा सोहर लेकर आई हूँ आप सबके बीच। और आप सब सुनना, अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में बताना ज़रूर। और शंकर और गौरा पार्वती के ऊपर है। और कभी भी अपने मायके का घमंड नहीं करना चाहिए। उसी के माध्यम से मैं आज ये सोहर शंकर भगवान का आप सबके बीच प्रस्तुत करने चल रही हूँ। आप सबको अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करना और अपना प्यार दुलार ऐसे बनाए रखना दोस्तों। सोने के खड़ाऊँ महादेव चुटुर टूर चलई चुटुर टूर चलई हो गौरायांगने के रतुली लंगियायो बरिया के दासऊ बरिया के दासऊ हो गौरायांगने के रतुली लंगियाओ बरिया के दासऊ बरिया के दासऊ हो। इतनी बचन सुनी गौरा महादेव से बोलई महादेव से बोलई हो। महादेव सात वीरन कई हिनिया से जरिया कैसे दासऊ से जरिया कैसे दासऊ हो। महादेव सात वीरन कई बहिनिया से जरिया कैसे दासऊ से जरिया कैसे दासऊ हो। इतनी बचन सुने महादेव नये नाला लित भये नये नाला लित भये हो। महादेव डूड़ बयल आसवार तबन के सीधारे तबन के सीधारे नी हो। महादेव डूड़ बयल आस वार तबन के सीधारे तबन के सीधारे नी हो। एक बन गईले दूसर बन तीसरे मधुर बन तीसरे मधुर बन हो। महादेव पाछवा उलटी जब चितमई गौरा गोहन लागी गौरा गोहन लागी हो। महादेव पाछवा उलटी जब चितमई गौरा गोहन लागी गौरा गोहन लागी हो। सोनवा के आहे तोरा नैहर रूपवा के वड़ लागी रूपवा के वड़ लागी हो। गौरा सात वीरन कई बहिनिया गोहन काहे लागिउ गोहन काहे लागिउ हो। गौरा सात वीरन कई बहिनिया गोहन काहे लागिउ गोहन काहे लागिउ हो। मटिया के आहे मोरा नैहर काठे के
वड़ लागी काठे के वड़ लागी हो। महादेव सात वीर नहर वहवा तकवने रथ के तकवने रथ कई हो। महादेव सात वीर नहर वहवा गोहन तोहरे लगबई गोहन तोहरे लगबई हो।